सबला पता हे, लेकिन ये रूप ला निखारे बर हमन का का उपाय नहीं करन। सही बात हे। फेयर एंड लवली, दाई मन मुस्कुरात हे। सही बात हे नहीं? फेयर एंड लवली, पॉन्ड्स, बीबी स्टिक। सही बात हे नहीं? तुमन का लगाथो तेन नहीं कह सकों। हाँ। पाउडर लगाथे रंग बिरंग के। काबर? ये रूप ला सुंदर बनाए बर। लेकिन हम सब ला पता हे, हम कतनो साबुन लगान, तेल लगान, अंत में हमर का होना हे, तो हमला माटी होना हे। तभो ले ये रूप ला सुंदर बनाना चाहत हन। कांच के दर्पण के माध्यम से हम ये रूप ला निखारे के प्रयास करथन दाई, लेकिन राम धन आयन, आयन मतलब होथे आईना। अब एक ऐसे दर्पण हे दाई, जेकर माध्यम से हम यदि कोई चीज ला सुधार सकथन ना, तो वो हरे चरित्र। अउ ये चरित्र ला सुधारे बर सबसे बड़े दर्पण हे ना, तो ये हे रामचरित मानस रूप। चरित्र ला सुधारना हे त का दर्पण हे? ये दे, फेर लो हो गे ना। चलो त एक घांव जोरदार जयकारा लगाथन, पावर हे धुन नहीं, तेला देखना हे। चलो, बोले राजा रामचंद्र की। तुमन तो चोरो बोरो कर दे। तुमन पहली चुप्पे रहो, पीछू वाला मन ला लगान दे, ठीक हे? तुमन बिल्कुल चुप रहो, पीछू वाला मन ला लगान दे, है ना? चलो, पीछे वाला मन से निवेदन हे, बोले राजा रामचंद्र की। ओमन तभो ले कम हे, कम हे ना? राम जी के दरबार लगे हे, तभो ले हमला खाली लागत हे। काबर? आधा झन मन नहीं आए हे, है नी? यहुती चेंदवा दिखत हे हमला। अउ ये खाली दरबार।